इशू पर हम साथ दें एक दूसरे का, इसमें साथ दें कि हम कल को बचा सकें। मैं समझता हूं कि पाकिस्तान को डेवलपमेंट करना है, हम सब चाहते हैं कि डेवलप हो, लेकिन जो मेरे बैठे हुए हारी किसान पानी के इंतजार में, उनको मैं पानी नहीं दे सकता तो फिर किसको दूंगा। सिंध असेंबली में पीपी पारां इरसा एक्ट में तरमीम खिलाफ ठहराव पेश। ठहराव में चयो वियो आहे त इरसा एक्ट में तरमीम के सिंध जो अवाम कबूल न कंदो। सिंध सूबो मुतालबो थो करे त एकियाने जे पाणी ठाह ऐं एक्ट में का बि तरमीम न कई वञे। पीपी एमपी निसार अहमद खोड़ो चयो आहे त पाणीअ ते जंगियूं बि थींदियूं आहिनि, पाणी ज़िंदगी आहे, शहर बि पाणी ते आबाद थींदा आहिनि। सिंधु दरियाह जे पाणी ते केतिरा ई इख़्तिलाफ़ रहिया। 1945 में बि पाणी ठाह थियो, उन खां पोइ 91 जो पाणी ठाह कयो वियो। कोटड़ीअ खां हेठि पाणी न छॾण सबबि 22 लख एकड़ ज़मीन समुंड गिड़काए चुको आहे। कोटड़ी डाउन स्ट्रीम में 10 मिलियन एकड़ फुट पाणी छॾण जो अञा ताईं को बि फ़ैसिलो नाहे थियो। पार्टी मुफ़ादनि खां मथां थी माण्हुनि जी भलाई लाइ कमु कयो वञे। जमहूरियत मज़बूत करण, बर्दाश्त खे हथी वठाइण ऐं गॾियल एतिराम जी ज़रूरत आहे। सदर आसिफ अली ज़रदारी जो पीपल्स पार्टी पार्लियामेंट जे मेंबरनि जे मान में ॾिनल आज़ाणी खे ख़िताब। नेब पीटीआई बानी ऐं बुशरा बीबी ख़िलाफ़ नऊं तोशाखाना केस वापसि वठी छॾियो। एहतसाब अदालत नेब जी दरख़्वास्त ते नऊं तोशाखाना रेफरेंस स्पेशल जज सेंट्रल ॾांहुं मुंतक़िल करे छॾियो। नेब प्रोसिक्यूटर मूजिबि नेब तरमीमूं बहाल थियण खां पोइ नऊं तोशाखाना रेफरेंस नेब जे दायरे इख्तियार मां निकिरी चुको आहे। पीटीआई बानी जे वकील सलमान सफदर मौक़िफ़ इख्तियार कयो त नेब तरमीमूं बहाल थियण खां पोइ नऊं तोशाखाना केस ठहे ई नथो। सदर आसिफ अली ज़रदारी वज़ीर आज़म शहबाज शरीफ अहम कानून साज़ी लाइ सरगर्म। सदर आसिफ अली ज़रदारी पीपल्स पार्टी जे क़ौमी असेंबली ऐं सेनेटर मेंबरनि जी अॼु वारे सदर में गॾिजाणी तलब करे वरिती। वज़ीर आज़म शहबाज शरीफ इतादी जमात जे मेंबरनि जे मान में आजाणू ॾींदो। जयू आहे कि आजाणे में शिरकत जी दावत। ज़रियनि मौजब जयू आहे आजाणे में शिरकत बाबति अञा ताईं को फ़ैसिलो न कयो आहे। वज़ीर आज़म मुल्की मौशी सूरतहाल ऐं तजवीज़ कयल कानून साज़ी ते मेंबरनि खे एतमाद में वठंदो। हुकूमत सुप्रीम कोर्ट में जजिस जो अंग वधाइण समेत आइनी सुधारनि पारो पैकेज बि आणणु चाहे थी। सुप्रीम कोर्ट खां बि ग़लतियूं थियूं आहिनि। शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जो क़त्ल अदालती फ़ैसिले सां थियो। जेसीं ताईं ग़लतियुनि जो एतिराफ़ न कंदासीं, सिधे रस्ते ते हली नथा सघूं। हुननि शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जो केस ॿुधो। ही केस शुरूअ में हलाए वियो, पोइ 10 सालनि ताईं केस न हलियो। हुननि आर्टिकल 6 जी शिक ते अमल करे ॾेखारियो। परवेज़ मुशर्रफ ते गद्दारी जो केस हलियो। आइन टोड़ींदड़नि खे ॾोही करार ॾिनो। सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जो नए अदालती साल जी शुरूआत ते फुल कोर्ट इजलास खे ख़िताब। संदसि चवणु आहे त हर जज जो को न को लाड़ो हूंदो आहे। पहिरियां बेंच ॾिसी ॿुधायो वेंदो हो त केस जो फ़ैसिलो कहिड़ो हूंदो। हर इदारे में बहितरी जी गुंजाइश थी सघे थी। ॾिठो वञे त अॻे खां बहितरीन ऐं शफ़ाफ़ियत आई आहे या न। हाणे मूंखे पाण ख़बर नाहे हूंदी त भरपासे वेठल जजिस कहिड़ो फ़ैसिलो कंदा। इस्लामाबाद पुलिस तहरीक इंसाफ जी क़यादत ख़िलाफ़ केस दाख़िल करण जी दरख़्वास्त ॾेई छॾी। उमर अयूब, ज़रताज गुल ऐं आमिर मुग़ल समेत 50 माण्हुनि ख़िलाफ़ केस दाख़िल करण जी दरख़्वास्त ॾिनी वई। डिस्ट्रिक्ट मैजिस्ट्रेट पीटीआई इस्लामाबाद जे सदर आमिर मसूद खे नोटिस जारी करे छॾियो। पुलिस ऐं ज़िले इंतिज़ामिया खे भनकड़ी कंदड़नि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई जी हिदायत। आईजी इस्लामाबाद जो चवणु आहे त जलसे जो इंतज़ाम कंदड़नि ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई कई वेंदी। अवाम पीटीआई जे जलसे खे रद्द करे छॾियो। जलसे में ग़रीब सूबे जा वसीला इस्तेमाल कया विया। जलसे में औरतुनि लाइ जेके लफ़्ज़ इस्तेमाल थिया उन्हनि जी मज़म्मत करियूं था। वफ़ाक़ी वज़ीर इंजीनियर अमीर मक़ाम जी प्रेस कॉन्फ्रेंस चवे थो अली अमीन गंडापुर खे वॾो वज़ीर चवणु उहिदे जी तौहीन आहे। केपी मां सरकारी मुलाज़िमनि समेत पुलिस एहलकारनि खे सादनि कपिड़नि में जलसे में आंदो वियो। अदाकार चयो आहे त स्टेज ते बीही औरतुनि खे ललकारींदड़ दहशतगर्दनि ऐं ॾोहारियुनि खां डिॼे थो। अंदर खां खोखला इंसान रुगो धमकियूं ई ॾेई सघनि था। पीटीआई केपी में हिकु बि मयारी मनसूबो नाहे ठाहियो।
शहरी रहमान जी पीटीआई वारनि तरफ़ां जस्म इदारनि ऐं अदलिया खे धमकाइण जी मज़म्मत। पीपल्स पार्टी के मरकज़ी नायब सदर जो चवणु आहे त छा तहरीक इंसाफ़ चाहे थी त इंसाफ़ जो निज़ाम जलसा ऐं जथा हलाइनि। जवाबदारनि खे जथनि जी मदद सां छॾाइण जी धमकी सियासी पार्टियुनि हथियारबंद गिरोह ॾींदा आहिनि। पीपल्स पार्टी क़यादत बि जेल भोॻिया, कॾहिं बि अहिड़ियूं धमकियूं न ॾिनियूं आहिनि। ॾखण वज़ीरिस्तान जे वाना रुस्तम बाज़ार में पुलिस वैन ते रिमोट कंट्रोल बम धमाको, 12 ॼणा ज़ख़्मी। धमाके बाद सिक्योरिटी फोर्सिस इलाइक़े खे घेरे में आणे जांच शुरू करे छॾी। ऐं कराची कारसाज़ वाक़े जी जवाबदार नताशा दानिश जी मंशियात केस में ज़मानत वारी दरख़्वास्त रद्द। जवाबदार औरत ख़िलाफ़ पुलिस मंशियात जो केस दाख़िल कयो हो। कुछ ॾींहं अॻु कारसाज़ ते गाॾी जे टकर में पीउ ऐं धीअ फ़ौत थी विया हुआ। मेडिकल रिपोर्ट में गाॾी हलाईंदड़ नताशा दानिश जी ड्राइविंग दौरान मंशियात वापराइण हुजण जी तस्दीक थी हुई।